हीख देणी अर हाथे और पक्की जंवारी। हाँ, ओ काळजो वे सा, कितनी बड़ी बात है। वाह भाई वाह, गौ माता रे वास्ते इतो काळजा आळो मिनख। धरती माथे कोई जोबड़ा ही लादे सा, बाकी लोग तो रोडवेज में कहे, मारे काको आरटीओ लागोड़ो। अरे आरटीओ है तो काको, टंकी में आरटीओ थोड़ी है, टंकी में तेल बळे है। तो ही बेटो घर ने पृथ्वीपुरा हेटो उतर जाए। उठूं पिकअप रे झालो दे दे, पण भाड़ो कोनी दे भाई। हैं? महात्मा कह्यो कि दादू दुनिया बावळी, सोच मत कर गैली, अठे देवेजी ने भगवान पाछा दे चार गुणा दिन उगाऊं, दिन उगाऊं। भगवान कदी उधारो कोनी राखे। 14 करोड़ नरसी जी में तो लुटाया, अर मायरो कितो भरियो? जोरूं बोलो, किता करोड़? अरे जका मायरा में हा जको तो बोलो, किता करोड़? हाँ, देखो, हगळा मायरा में। थारे कारण नरसी जी री गाड़ी भागी, बोझ कर दियो हगळो ही। है के डाला माथे ही झूलता। पांखड़िया भांग नाख्या नरसी जी रा। हैं? बळद बे के बे गाड़ी तो को बोझ करोगे? किता करोड़? हाँ। और एक हाथ पल्लो फाड़ण दियो द्रौपदी, जिने भरी सभा में लाखों मीटर चीर बढ़ा दियो भगवान, लाखों मीटर, लजा भंग कोनी होणे दी। देखो सांवरियो गिरधारी हाथ है। कुण केवे भगवान आवे कोनी, मीरा की तरह कोई बुलावे कोनी। कुण केवे भगवान खावे कोनी, कर्मा की तरह कोई। कुण केवे भगवान सोवे कोनी, यशोदा की तरह कोई सुलावे कोनी। कुण केवे भगवान आवे कोनी, माता सबरी की तरह कोई बुलावणियो ही कोनी। साहब भगवान तो है, लेकिन बिने बुलावण आळो चाहिए। आडा ही खुला कोनी करां आपां तो। दिया बत्ती करता ही पर्दो ताण दां, ओ बावजी हुता है। तू एकलो ही जागे हो यूं। वो रुखाळ रोज रा रुखाळ तो बावजी हुता है। हैं? नौ नावे नोरता अर 10 नावे काती, राम नाम री कोनी खबर, फिरे बछेरा। पीपळियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे क्यों हमालती फिरे? नोरता करूं साहब, नांव कीरो माताजी रो, भूखा मरे। हैं? भूखा तो कोनी मरे भाई। मुंडो हाले, थ्रेसर हाले जो सेवां न, केळा न, वो, हेगार न, भेगार न, फरूट न। जतान जाओ जण तो मिर्ची बड़ा लाजो हेगार आळा। अबे 35 किला बोझ सुबह शाम पेट में जावे, क्यों भूख लागे? नोरता क्यों? मैं तो छप्पनता कर। 56 दिन भूखा मरे तो पेट में बोझ गियोड़ो, भले कितना ही भूखा रहोगे। नांव माताजी रो ठोके, पे पंजाब वाळो कंपान पे जो। हैं? पीपळ के डोरा बांधती फिरे, डोरो बांधे पीपळी ने मोळी आंटा ठोके। एक बाई कोई मोळी लियोड़ी ने आंटा ठोके पीपळ के। मैं गाड़ी रोकी, मैं कियो पीपळी कोई नावे है, दुड़े है, डाळो भागे है, ई पीपळी ने क्यों बांधे? मैं कियो बाईजी काई करो? बोले पीपळी बांधूं। मैं कियो क्यों, आ बिगाड़ करे? बोले नहीं, थाने ठा कोनी, बाबूजी केवे पीपळी ने बांधे जण धणी माथूं भार उतरे। मैं कियो आ ई भली बात है, पीपळी बांधणूं धणी माथूं भार उतरे। मैं कियो भैंस आळी हंकळ बांध दे, देवळ उतर जाए। अबे मोळियूं पीपळी बांधे ने के भार उतरे। ओ हो हो, हैं? क्या बात है, देखो था खेनी में मुंडो देखणो धणी री उम्र। वाह भाई वाह, मैं तो पहली बार हुण्यो। और हमा छड़गार हो, हम ऊबो तानसेन खायोड़ो। मैं तने दिखूं? बोले, हाँ, खेनी में इल्ले दिखे। हाँ? 50,000 रो खर्चो वेगो उण दिन ओरा मां चढ़नो ने उतरना में। धके ऊबा सा और सेल्फी, हट, कड़वा चौथ। अपना अपना, देखो, अपनो अपनो रिवाज है। मैं कोई री कटाई नहीं करूं, कोई ने आ कोनी मैं कोई रो मानो पाड़ूं नहीं, मैं तो ठीक है, कॉमेडी रे तौर बोल रह्यो हूं। मैं पूछ लियो, मैं कियो, काई चालो? बोले, कड़वा चौथ। मैं कियो, काई वे? बोले, धणी री उम्र बधे। मैं कियो, जण खेनी रेवे कठे? कियो, पींपा में। मैं कियो, जण आटो घटे। मुंडो देखणो तो उम्र बधे यार, पींपो जो खाली वे, तीजे दिन पिसावती फिरे, चक्की माथे लाइट है, क्यों तार पकड़ी? हैं? देखो, टोटको देखो, देखो जगत रो, हैं? 11 महीना तो हिनाण रो ही कोनी पूछे थे, खंगोली खाओ, कहीं डगला में हुतोड़ो हेंग दिन आयो, कायो वेड़ो फूलन चढ़ियोड़ी पिंचा में, हैं? डगला में हुतो, लारे पिंचा में फूलन चढ़ियोड़ी, हैं? गुद्दी कने लिखा भवेन। वो उण दिन बेटा ने हिनाण कराई परा दो ठोक्यो तानसेन। हैं? जय हो, जय हो। ये भारत का अलग अलग रिश्ता नाता है भाई। फिर बस सेल्फी वायरल करी, रील बनाते हुए। मैं कियो, भिंडी में तो पड़ गई नी, हाईली भाग जली। ये रील रा चक्कर में घालियोड़ो गलबण और गांव में फिरेला, अंग्रेजां रा पांदड़ा बांधियोड़ो। कई वियोग राते रील कोनी, मारी रेल बन गई ऊपरों। डब्बा लारे ही छूट गया। हाँ? जय हो, जय हो। देखो भाई जी हंसे, राड़ी मुंडा में घाल घालन। जय हो। हाँ, ओ गळबावणो, गळबावणो, लारे रुको थोड़ा। हाँ। थोड़ा लारे रुको। हाँ, यूं कांई चिपी है लारे, थ्रेसर खेनो चिपी लारे। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। मैं थाने बीच बीच ये बात कहूँ कि मीठा रे हाथे चरको जरूरी है। अळूंज कोनी आवे, खाली चिकिया चिकिया दबा तो अळूंज आवे बारे, लोया जी लोया। कोई तो हेवा काढण वाली मशीन में आया। बीच बीच नमकीन कुरकुरा ही जरूरी है, ताकि थारो हियो खुल जावे। हंसणो ही बहुत जरूरी है। अरे जगत में है कोई धरती माथे जो हंसा सके मिनखां ने? रुवाणिया तो घणा ही बैठा है, खूणी ठोकी वे तो है रो, गाळ काढी ने फेर रोई वो। गवर्नमेंट भी चैनल चलावे टीवी माथे, मिनखां ने हंसाओ, हंसाणो बहुत बड़ी कला है यार, हंसावणियो तो बहुत बड़ी कला है। म्हारे तो कोई धरती माथे आएगा मिनख म्हाने देख ने हंस लेवे। मैं तो मानां के अपने आप ने, मैं तो कोई रामलीला रो जोकर हां जो हंस ले म्हाने देख ने लोग। यार मैं तो कहूं हंसो दिन में चार-पांच बार, एकला हो जणे। एकला हंसो, घरां रा में हंसा ले जाला फेर नी रोणे। केला होमो मुंडे लायो मत, मैं तो हंसे कलडो, इनकी सेड़ो नी सेब को है। घर में वो जण बखारी में बड़ जाओ, हंसण बारे आ जाओ। घरां पूछे हिद गयो, दांतड़ो हमालतो। क्यों पानो कराई? बाड़ा में जाओ, चारा छंवरी में बड़ लो, हंसण बारे आ जाओ। कांई करतो? पाडा ने कुतरणे कन गयो। आठा कानी उबेड़ काढण गयो। हाँ। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजां में सराध। देखो कलजुग है, कलजुग केड़ो कि माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजां में हराद करावे, कागला ने बाप बणावे। अर तू चंदन का टीका काढतो फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे क्यों हमालतो? जीवता तो ठोके मायतां रे डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी, लांबी लांबी। माथा माथे अंगोछो नाख्योड़ो, नाडी री पाळ माथे ई डुसक्या खावे। भाई सा धोखो देगा। पर भाई सा कोई जेसीबी लेगा थारी? भाई सा केरो धोखो देगा? थारो झूलो आटे, थारी तवी आटे, थारी हवार आटे, मोर भांगे तो थू भांग। तो ई डुसकियां खावे रे। यार राबड़िया साला बेजी ढबे तो नी ढबे, ई भाई सा धोखो देगा। वो रोवे के वाते? 5 लाख लावणा कठूं रिया। ई चौमासा में लोग जीम जाए, चोटो छोड़ जाए। टोपी कोनी राखे, टोपी। वो रोवे दूजा दुख ने। 12 महीना पछे करी हराद बाजी रो। कांई करी? जीवता तो कोनी पाई राबड़ी। पछे कहे डोकरी बापड़ी घणी भुगती, पण बेटो चोखो जो लारे करे नुगती। डोकरी तो राबड़ी ने मरगी, नुगती कीने काढी तो। हैं? आ तो राबड़ी खातर मरगी। ए बदावण में पग फस्योड़ा डोकरी, ओला सा ऊपड़ा में पड़गी। पछे नुगती, कीने काढे नुगती साहब? माँ ने जीवता माँ बाप री सेवा करे जकी तो भगती, मरिया पछे तो आया गया री सेवा है। फलाण जी आंगलियां चाट री, कांई देसी घी हो, बाड़मेर आळो, क्यों फैक्ट्री थारे घर का ल्योड़ी है? सब्जी में खुशबू आती है, ओहो, घरे झमको दियो घणो, सीताफळ। 12 महीनों करे हराद, हराद में कांई, एक तो मालपुओ, एक तीक लापी, एक मिराज री पूड़ी, दो बीड़ियां ने एक तुळियां री पेटी, थाळी में जचाई परी ने भिंडी माथे मेली। छोरा ने कही, जाओ, नीकरो, बाबा आए। क्यों बाबा कोई नरेगा रो मेट है जो हाजरी भरण आए उठे? बाबा ने गया ने 13 बर विया ने तो ही बाबा ने बुलाओ। बाबा कुण? ओहो, भाई जी क्या कागलो। देखो, देखो, बाबा रो प्रमोशन वियो। बाबा रा जैतान में पड़का पड़ता जका ने बणा दियो K4। K4। ओहो हो, देख बाबा रा दिन आया, साता घर आई है, बाबा री सरकार बणे, बाबा री कागलो बण्यो। हैं? अबे छोरा चढ़िया डागळे। बाबा आई, बाबा। दादो आई, तारक मेहता देखा भेळो ही। उण दिन बाबो तो कोनी आयो, कागलो कोनी आयो, आयगी लांबी पूंछड़ी आळी टिलोड़ी। टिलोड़ी आईन बा लापी खावण ढूकी के छोरा हेलो करियो, मम्मी, मम्मी, बाबा कोनी आया, बू आया, बू। बू, बू बस गई राजो का माया। देखो बाबा में भी है तो। ए जगत है दुनिया भोली है भोली, आ परघर खेले। परघर खेले होली, दूध पतासा लेर नाग पूजण ने जावे, यार हगेलो गोगो जी घर में आवे जेड़े कसी रा डांडा री भाटा री मूर्ति माथे आधो किलो दूध छाड़ दे, यूं, यूं, यूं खुणचा दे दे। ए काली पूंछड़ी आळा, अंधारा में ध्यान राखजे। ओ चांदणा में आयो जका ने बापड़ा ने मारे है। खेत री माठ माथे तो मारी लाज राखजे, पण रसोई में बैठा तने छोड़ूं कोनी। कांई बिना भोगलियों ने बेंदणो छींते है गोगो जी ने। डाढा पाड़ दे गोगो जी रे गले। दुनिया भोली है भोली। ऐसी भक्ति करी जणा आज मारो नाम धरती माथे अमर है। इतो पापड़ बेलनो पड़े। आपां तो का हावी दो मोली रे, हाँ, दो अगरबत्ती हाथ में लियोड़ी ने। कांई धोकड़ जी बा? मुंडा में जरदो का लियोड़ा, ओम जय जगदीश हरे। बारसिंगा खुलो तो करे। बोले, घड़ी घड़ी कुण चूनो मिलावे? ए चूनो ही तो लगाणो, लगाओ कोनी? हैं? हाँ, मोजा खोलिया, नहीं खोलिया। ओ हो हो, छटको बैठो मिंदर में। उठ के बाबूजी मकाना दिया ही कोनी, थारे तो मोजा पासा करा मकाना दिया। 2 घंटा भी बगना कर दिया तू अगड़ा ने। हाँ। और के सुल्तानी मगन बैराग ने तज दिया बलख बुखारा, रतियां पालकी बैठता पैरां में पड़ गया छाला। सुल्तान नाम रो बादशाह हो, और सुल्तान बादशाह कतो रईस हो, बिछायोड़ा बिछावणा ने जिंदगी में कोनी बिछायो, पेरियोड़ा कपड़ा ने जिंदगी में कोनी पेरियो, जीमियोड़ा भोजन ने जिंदगी में कोनी जीमियो, और बैठोड़ी गाड़ी में पाछो कोनी बैठो, और इतो रईस हो, लगायोड़ो स्प्रे पाछो कोनी लगातो। एड़ो रईस हो वो राजा। अब देख लो, इतो रईस हो जण समझ लो बीरे कने पूंजी कित्ती वेला, माया कित्ती वेला, बीरा नखरा कित्ता वेला। एक दिन वो सुल्तान बादशाह कियो, मैं थोड़ो घूमने जाऊं तो पाछो आऊं, बिछावणा कर दीजो। बिछावणा करने दासियां राखियोड़ी। अरे बिछावणो हिसाब है, एक कोनी के गायां पतरणा। चंपा, मरवा, दाड़म, दाख, चमेली रा फूल। फूल भी एक एक पत्ती ने हावी हावी बिछाणी। फूल की पत्ती उल्टी हुवे तो के चुभे, रईस हो। फूल कद चुभता? पर मिर्गी होयोड़ा ने घी बजो लाज आवे ना। जण बे पत्तियों पत्ती बा जोड़ती जोड़ती बा दासी बैठी जको रंगोली बणावे ज्यूं पत्तियों पत्ती पत्ती जोड़ती री। और लास्ट में बा पूरी सेज बिछा रेडी करी। जण बा दासी मन में विचार करे, रे भगवान, ई सेज माथे कोई मिनख होवे, ई माथे मिनख होवे, बीने आराम कितो वेला, कितो आनंद आतो वेला, इत्ता फूलां माथे वो नींद लेवे, बीने सपना केड़ा आता वेला। नीतर ई राजो तो हाल 5:30 आई। नी वे तो देखा 15 एक मिनट ताड़ो काढ लागे। अबार आपां ने कोई स्कॉर्पियो री चाबी दे देवे के थोड़ो कार साफ कर दो, चाबी दे देवे के कार साफ कर दो। आपां कांई करां, होळे फाटक खोल एक रील बणाई लागे। हैं? यार पछे ऊपर लिखी, "In my new guest my home." आ ठा कोनी कांच पूंछने दिए खाली। होम थारे घर कोनी, थारे दियाली। बोलो, मैं मन में उमंग वे कि मैं भी थोड़ो को ताड़ो काढूं। वा इयां करन बा दासी जको, दासी साहब तो बोरी रे तापड़िया माथे हुतोड़ी, दासी बापड़ी पोछा करण आली, बीने कांई ठा फूलां री सेज, बा कद हुतोड़ी? इयां कर परान बा जाय हथाली टेकी, बी फूलां री सेज माथे आडी रेव रेव वी तो ढेंकड़ी बोलगी। आयगी नींद, सेज माथे सूती, राजा री सेज माथे दासी, अर अनु हाथों हाथ राजा रो आवणो वेगो। फूलां री सेज माथे मुखमली गादी माथे नींद लेवे। अर राजा ने हाव देख्यो और कोई ताव गुस्सो आयो तो बो रातो पीळो वेग्यो। और सेंटर पड़्यो खूंटी रे मांय घोड़ा ठोकण आलो ताजणो। और वो चामड़ा रो सेंटर दा बठीड़, दा बठीड़, एक, दो, चार। ज्यूं वो सेंटर लागे, यार पाछो ऊंचो आवे जणे चामड़ो। लोही री धारा छूटगी, पूरो शरीर लहूलुहान वेगो। अर बा एकदम उठ परी ने हंसे, हंस री है। ओ हो हो हो, बादशाह रे वो सेंटर हाथ में रुक गयो। मन में विचार करियो, एक सेंटर घोड़ा रे एक मोरा माथे पड़े, हीरा देर होपड़ो नेड़ो ले। एक सेंटर घोड़ा ने पड़े, भोपालगढ़ रा हमचार लेन पाछो आवे हड़ देती रो। ईरे पांच सेंटर ठोक्या, चामड़ो ऊंचो आई गयो, लहू पड़ रियो शरीर माथूं, तो ई ऊभी ऊभी हंस रही है, कारण कांई है? बी दासी ने पूछ्यो, दासी, कारण बता। दासी ने उर्दू में कहवे बांदी, ए बांदी, मुझे इसका म्याना दे, मने कारण बता, तू हंसे क्यों? बाबा दासी कहे, बादशाह, मारे लागी, मारे खून आयो, डिटॉल लगाई लेऊं, एंटीसेप्टिक क्रीम लगाई लेऊं, छोटा मोटा कोई गोली मादली ले लेऊं, पीठ पाड़ी कर लेऊं, लेकिन मने हंसणा रो कारण मती पूछो बादशाह, तेरे लिए भारी पड़ेगो। मैं मारी पीड़ सहन कर लेऊं, दर्द सहन कर लेऊं, हंसणा को कारण मत पूछ। बादशाह कहे, नहीं, कारण बता। घोड़ो 40 को एवरेज देवे एक सेंटर में, थारे चार सेंटर दिया हूं, चामड़ो ले लियो, मने कारण बता, तू हंसी क्यों? रोणो चाहिए जगह तू उल्टी हंस रही है। अरे दासी कह्यो, बादशाह, 12 मिनट होती है। तो वो शेख फरीद जाय परो, यार माँ ने कह्यो, माँ मने रामजी मिलणो, रामजी मिलणो, रामजी मिलणो। अब साहब टाबर घड़ी घड़ी माँ ने कहवे, मैं जोधपुर जाऊं, जोधपुर जाऊं, जोधपुर जाऊं, तो माँ कई वेड़ी कांई कहवे, जा परो पण पाछो कहवे कोनी के, आ कोनी के परमानेंट मत आजी, आ के घड़ी बेरी फिर आजी पाछो, ना जी, धुणा ताई ना पाछो आजी। बा माँ आ थोड़ी कहे तू परमानेंट सरदारपुरा पावटा भी जा परो। पाछो ही मत आजी, तू मने दीखजी मत। हाँ, माँ री ममता बहुत अटल वैसे। तो वो शेख फरीद तो कियो, मने रामजी मिलणो, रामजी मिलणो, बा डोकरी कियो, तळियो तो नीतर ही पाड़े। इन एड़ो डर घालो जिंदगी में, वो ई नाव ने भूल जावे। कियो माँ रामजी कठे रेवे? कियो रेवे ऊंडोड़ा देड़ में। कियो देड़ के नेड़ो कोई जावे, कोई रामजी ने याद। शेख फरीद घरूं बाहर निकल्यो, मन में विचार करे, माँ औलाद ने कदी गलत शिक्षा कोनी देवे। ईरो मतलब देड़ में तो है, पक्का जण माँ कह्यो है। पाछो गयो, कियो माँ, एक तो देड़ में होळे कूदूं जण मिले, एक धमीड़ बोले जण मिले। डोकरी ने ठा पड़ गई, ठालो बूलो पड़ जिलो कठे। वो एक ही है आधार कार्ड में दिखणा। तब डोकरी डर घाल दियो, कियो बेटा देड़ में ने तो पड़नो मिले, ने कूदनो मिले। कियो जण रामजी कियां मिले? कियो बेटा देड़ में कोई ऊंधो लटको वे, तो होरा कड़ा मिले। एड़ो डर घालो, कोई राड़ आवे ने कोई ऊंधा लटकी जाए, है नो बूले पड़ जाए। पण साहब जीरी भजन में डोर लागोड़ी है, जीरे मन में है के मने दिल्ली जाणो, वो भाड़ो कोन देखे, गाड़ी में भाड़ो कितो लागे, बीने मन में है के मने दिल्ली, जीरे मन में है के मने रोटी खाणी, तो वो आ कोन देखे कि आटो अबार रो है कि सुबह रो है कि रात, बीने रोटी खाणी है, लूखी सूखी भी पेट भरणो है। तो बीरे मन में ही लगना है राम जी री मिलणा री, तो बीने कोन दिखे देड़ कांई ऊंडी है, हमी है। आसमान हूं पड़े जको पछे आ थोड़ी देखे कि लेंथ कितनी है, बीने तो पड़नो है। इयां कर शेख फरीदो गयो और बाजार में बढ़िया 20 फुट की लायो हांकळ, अर एक देड़ हो ऊंडो कोई हूनो बेरो जीमें चिमचंडा बेवड़ी। बी बेरे के माथे कोई खेजड़ी को डालो ऊंचो गियोड़ो, बी डाले के हांकळ घाली, एक हांकळ आपरा पग में अड़ाई और आंटी घाली और बेरा में ऊंधो। बेरे में लटको, माँ रे कहणा हूं। देखो माँ ने गुरु हमजी, माँ तो प्रथम गुरु है। घड़ी, दो घड़ी, तीन घड़ी बेरा में लटक्योड़ो रियो। उठे साहब राम जी पछे कांई कोई धरमेलो करियोड़ो उठे आया मळने। के कोई बैंक बैलेंस हो जको चेक घालते ही, एटीएम घालते ही रुपया जे। 2-4 घंटा, 5 घंटा रियो, दोपहर आ गयो। बठे कोई एवाळियो गोना चरातो चरातो। बे गोनिया बकरिया उणने देड़ दिख गया ने उणने वो बेन गोना लावण गयो जो आगे राम, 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 बेरा में ऊंधो लटक्योड़ो, राम, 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 ऊंधो। एवाळ ऊपरों गेडी रे थोको मुंडो काढ परो ने कियो, अठे केने मरियो रे? कोई रुपया मांगण वाळा लारे आवे है, कोई देवाळो छड़गो, ओ अठे, ओ कांई धान उगाड़ियो भाई, ओ नवो। आ कांई धाम उगड़ी है रे? कुण है रे, कुण है रे? ओ कियो, मैं शेख फरीदो हूँ, शेख फरीदो। तो शेख फरीदो अठे केने आयो भाई? कोई माँ की माळ पाड़े कांई, अठे कांई करे? कियो, मने भजन करणा, जा, जा, मने भजन करणा, मने रामजी मिलणो, निकळ, निकळ, तू निकळ, डिस्टर्ब मत कर, निकळ। एवाळ कियो, भजन करणा, रामजी मिलणो। विद्या तो मैं ही घणी देखी, झींझां ठोकता देख लिया, ढोलकां ठोकता देख लिया, तूंताड़िया बाजा ढोलकां हैंग बजावता, ठोला भांगता देख लिया। आ विद्या घणी देखी, भभूति लगावे, तिलक छापाई करे, पण लटकण विद्या। हाँ, ओ भरत नवो कठूं आयो? ओ क्यों उजवणो करे तो? कियो, मारी माँ कह्यो के यूं रामजी बेगा मिले। कियो हनी? तो शेख फरीदो के हनी कांई, थने मिलणा तू ही आवरो। भाई तू ही आवरो, जगह घणी खाली पड़ी हो, प्लॉट 25-50 रो कितना ही बणाओ कर। एवाळ मन में विचार करियो, जिंदगी पूरी बीत गई, एवाड़ो हलो की नी देखियो। उठूं तो खंवारो न भेळी करूं तो मींगणिया, नफा में ओ मींगणिया बचे। यार, ओ सता रामजी ने मिलावे, ओ झूठ थोड़ी बोले। कीं तो रामजी में तप वेलो जण ओ यूं लटक्यो है, कीं तो रामजी में ही गरो वेलो जण यूं ओ भरोसे लटक्यो है। छोड़ो, आज के बाद हम बकरियां नहीं चराएगा। गोंदड़ा रे दिया दो दो बटीड़ कान माथे, कियो, हूँ गाऊंगा नहीं। गोना ने गाऊं और अब साहब वो कांकड़ में हाकल कठूं लावे। बावड़ी आगी पड़ी, मेळो हो। जण विचार करियो, बावड़ी जावां न, खेड़ा पे जावां न, हाकळा लावां, भोपालगढ़ लावां जी, तो मोड़ो वे जी। यार कांई टाइम मोड़ो वे न, इन एकला ने मिलगा तो गोना ही ताड़ दिया आपां तो। अब वो तो टिकियो साहब की नी करियो, बेरा कने वो मोटो मोटो खींपड़ो ऊभो जको हीणियो। नोड़ियो कातणो हरू करियो बी हाकळ के बराबर साइज को। नोड़ियो कात, अर बीरे जोड़े जोड़े लगाई परो नोलो सा। हाँ, विराट कोहली, रोहित शर्मा दोनों ही। करो बैटिंग। लटको बैठो जोड़े जोड़े। अब वो खुणी ठोके ठोके, राम, राम, राम। की करे, की आनंद है। काल बीजे तो आज हौला। भाई, एड़ी भक्ति में जीव पड़े, कीकर कहदा कावळ है। अबार कोई कुसंगति में कोई शाम रा 8 बजे भी दुकान हामी दौड़तो हुए ना, अपन के ले हाले कांई मारे हारो दौड़ने, उठ पीर वांगे। बोले, शीशे लाऊं जात, हारा तो कुण हाले? भजन करने वाला ने कुण नटे साहब? लटका दोनों जोड़े, राम, राम, राम। 2 घंटा विया न बद खींपड़ा री तो म्याद वे, हाकळ री म्याद वे 20-40 साल री, पाडो कोन टूटे उचेटी ठोके तो, पण खींपड़ो तो, हाँ भाई, हाँ वो ज्यूं हुको नी ज्यूं तट तट बोले, तट तट बोले तो एवाळ कह रे, थारे कारण मरियो रे मैं, एवाड़ो छेती नाख दियो रे बोले। गोना ई गांव में गी परा ना, हाइड्रो वे तो बारे काढे, लटकाई दिए केड़ा, थारे दुष्टी रे कारण मरियो मैं, माँ की माळ। अब केड़ी करिए? इयां कर बन टूटण लागी, भगवान ने दया आयगी। भगवान कियो रे, ओ संगति तो चोखा मिनख री करी, पण नोड़ियो कौळ कर दियो, नोड़िया रो आधो पूण घंटो बच्यो है। हेर ओ हुकता ही रो बटीड़ बोली न पड़ियो तावळाणो, हेर माथा में बागो वे पाव जंवार में आवे जितो। हेर कल अखबार में आई, भगवान के भगत ने सुसाइड कर लिया, कुएं में ऊंधा कूद गए। भगवान के काळो मुंडो मेरो हुजी, के करां? अबे कांई करां? अबे भगवान आई परा, ज्यूं वो नोड़िया में 15-20 मिनट रिया, हेर के भगवान आई परा के, ओ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्णा, राम जी राम। बे दोनों ऊंचो देखिए, बाल्टी में मेंढको टिमकारे, दोनों आंख्यां टिमकारी। कियो आप, आपरो परिचय? कियो जका थे अडीको जका। वो एवाळ के, थे कुण हो? बोले, मैं विष्णु भगवान हूं। एवाळ के, I don't know, मैं आपको नहीं जानता। थारे मारे कोई आ थोड़ी कोचिंग भेळी करियोड़ी। मैं आपको नहीं जानता, आप कौन हो? बोले, मैं विष्णु भगवान। ओ एवाळ के डब जाओ, मारो पार्टनर लटके, इने पूछूं पहले कि भाई थूं कठी मिल्योड़ो छोरे माथे? ओ कह दे तो मान लूं, मैं तो इरे कारणे लटकियो, मने ठा थोड़ी है को मारे कांई है। भाई मने ठा थोड़ी बंद रे संगत कठे, मने तो लार ब्याण लायो, हालो महिपाल जी रे गूंद पाक है। इने पूछूं भाई काजू कित्ती ने बिदामा कित्ती। बिन ठोक खूणी री शेख फरीदा ने चार्जिंग करियो, हेलो, हेलो, उठ। कियो कांई? कियो देख ऊपर थर्ड आयो, थर्ड आदमी। ओई लटकणो मूड करे। हाँ, ओ केवे मैं भगवान हूँ। शेख फरीद ऊंचो देख परो ने कियो, हो, हो, हो। शेख फरीदा ने ठा पड़ गई, पक्का भगवान है। अरे बारे आओ, मैं भगवान हूँ। शेख फरीदो कहे, पहली तो म्हां दोनां ने बारे काढो। अब एन के भगवान है, तीन त्रिलोकी रा नाथ, म्हारी लीला रो कांई पार है। दोनां ने काढ़िया बारे, बारे काढ़ ने कियो, हाँ। कियो मैं भगवान हूँ। शेख फरीदो के मैं कोनी मानूं भगवान हूँ। थूं ही कोनी के मैं मानूं, थूं ही के नी मानूं, जणा माने किरूं, गांव भेळो करूं? बोले नाई। शेख फरीदो के मारी माँ कहती वे तो मानूं। यार माँ ही आंख्यों आंधा। यार ओळो ले लियो मारो। मारी माँ केवे ए भगवान है तो मानूं, बाकी मैं थाने भगवान कोनी मानूं, थारे जेड़ा झोले लियोड़ा कासा जणा आया छुबे। वा भगवान ने टोळ परा दोनों जणा लेगा घरे। शेख फरीदो बैठो डबल गेम खेलियो, कियो घरे ले लो तो मारे चश्मो लगाई देवां। अठे कांकड़ में चश्मो देगो डोकरी, डोकरी जलम हूं आंधी है। बैठो देखो माइंड एड़ो, इने केवे भगवान, इने केवे भगत ने भगवान, भगत वसल भगवान। आपां जे बोलां ने पहली कहा भगत वसल, मतलब भगवान हूं मोटो कुण? भगवान ने पूजावे कुण? मिंदर ने कुण पूजावे? पुजारी। अब वो शेख फरीदो ने एवाळ ने खाक में गेडी घालियोड़ा ने। भगवान हाथे, तीन त्रिलोकी रो नाथ हाथे, कुण कह साहब? आदमी तो पाळो हालतो वे साइकिल दे दीवे, तू चाहे ले खवा माथे, बोले एटलस है। भगवान हाथे निकल गया, घरे जार कियो, माँ, माँ, भगवान आया। डोकरी के दिन में 10 बार आओ। अठे जावणिया कनूं मिनकिया फिरे तो ही कोनी दिखे, भगवान आया, मने कांई ठा केड़ा आया। ए माँ देख भगवान आया। डोकरी बड़ी राजी हुई, बोले, उठ कठे? देख, देख भगवान आया। डोकरी के देखूं कठे? जावड़ा, आंख्यां बंद है। भगवान के थारी माँ तो आंधी है नी। शेख फरीदो के आंधी है जणी पछे अठे लायो, बाकी मैं अठे कोई राली रे फूंदा देणूं लायो थाने अठे। आंधी है जणी अठे लायो, मारे अठे कोई थारे कनूं बातो बंधावणो जो चार भेळा वे बातो और कोला, हकरपारा कर लेने। आंधी है आ, आ कह दे ही भगवान हो थे, जण थाने मानूं। अब थाने कांई ईश्वर करणो तो देख लो, किसी दवाई काम करे, डॉक्टर साहब ने पूछ लो। भगवान कियो रे बेटा शेख फरीद, धाबळा पेला फूंदा रंगावे? कियो बाबूजी, पर थारे कांई फैक्ट्री माल कम पड़े? तो दुनिया री जगत री आंख्यां खोलो बाबूजी, मारी माँ पर थारे कांई कोई छीणा में बळद घालिया? हाँ, डोकरी तो कदी उजाड़ बिगाड़ करियोड़ी कोनी, इने हुसती करो। और जीवी भी डोकरी ने भगवान दृष्टि दीवी। डोकरी कियो रे, एज, एज, हटके पग पकड़ ले, एज है पग पकड़। अब शेख फरीदो बठूं दौड़ियो भगवान रा पग पकड़ने। शेख फरीदो भगवान ने कोनी पकड़िया, शेख फरीदो पकड़ लिया एवाळ का पग। एवाळ ने हेंटो हेंटो झेलियो। एवाळ के रे मने क्यों मारे, भगवान तो बे है। शेख फरीदो के हाँ, हाँ, थूं नी वेतो तो भगवान कोनी आता। मारो गुरु थूं है, थारा नोड़िये रे भरोसे भगवान आया, हांकळ के भरोसे कोनी आया। गुरु गोविंद दोनों खड़ा, किसके लागूं पांव, बलियारी है गुरु आपने, मने गोविंद दियो मिलाय। हांकळ तो 3 घंटा पहली लटकियो, मने मिलता जण पहली मिलता, ओम जय जगदीश हरे बारा जा। थारे नोड़िया ने देखियो, जण भगवान हिम्मत करी और मने दर्शन देवणे पधार गया। देखो भगत रे वश में भगवान। तीर लागा, राजा भरतरी रे लागो। उज्जैन जैड़ी नगरी ने छोड़ दी। इंद्र के न्याती भाई, पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य जण घर मैणावती। बहन रागपति सोरठो, बाजापति बीण, मुलकापति माळवो, शेरापति उजीण। ब्राह्मण देख्या वेद ने, मुनिजन देख संजोग। अरे नाम राख्यो राजा भरतरी, मारे कर्मा में लिख्योड़ो। देखो उज्जैन जैड़ी नगरी ने राजा एक पलक में त्याग दी, बोले मुझे नगरी की आवश्यकता नहीं, मुझे भजन की आवश्यकता है। अठे तो खातो खोलूं जाऊं तो तीन बार पूछां, थारा आधार कार्ड देवो कांई? खातो खोलूं। जरा घरे पूछे, बैलेंस कितो कांई? हाय बैलेंस क्यों, भाजी रे भेळा कमायोड़ा बैंक आळा रे। हाँ? बैलेंस गायां रे कदी 5 रुपया आपां दिया कोनी, कबूड़ा ने कठी होळी दियोड़ी कोनी, डोको कठी कुतरो खाखलो कठी नाख्योड़ो नी, पूछे बैलेंस, बैलेंस भावे करडो तने। हाँ? पहली बैलेंस भावे, बैलेंस कितो है? बैलेंस तो पहली आपां कीं करियो, 5 रुपया कठी देने की हिम्मत राखां तो मिंदर में जार मांग सकां, हे प्रभु, तन मन धन सब तेरा, झोली भर दे मेरा। क्यों आपां दियो तो बीरे कनूं मांगण का अधिकारी हां, हम नी दियो जण भगवान रे आपां रो कोई पार्टनर में तो बिजनेस चले कोनी। आ तो कोनी भगवान अपणा वाते कमावे। हाँ। इण वास्ते महात्मा कहवे, और किरे लागो? गोपीचंद राजा। गोपीचंद जोगी हो गया, ले लिया भगवा बाना, मेल जीनोना छोड़ दिया, डोडियां पे अलग जगह चौपड़िया, चौपड़िया, छेड़ मती। गोपीचंद राजा री उम्र सिर्फ 12 साल। राजा भरतरी रो हगो भाणजो गोपीचंद राजा। माता मैणावती, पिता तिलोकचंद, गुरु जलेंद्रनाथ जी महाराज। राजा गोपीचंद 12 वर्षां का उधारा लियोड़ा हा अर 12 वर्ष पूरा वेता ही बा माँ जोगी बणा दियो आपरा बेटा ने। देखो बी माँ ने कितो धन्यवाद है। तेरी माता केवे गोपीचंदा, अर तू छोड़ दे माया का। देखो, आज तो बेटो फौज में वीर वे जण माँ ऊभी ऊभी आंसू ढळकावे, पाछो कद आए? तो थारे कने ही तो हबद थी 20-25 बर। अब देश की सेवा में जा रियो है। लेकिन बी माँ ने धन्यवाद, एकाएक ही तूतड़ो जलमियो, अर बीने कांई बणा दियो? जोगी बणा दियो। जिण समय राजा गोपीचंद घर छोड़ियो ना, खाक में झोलो लेर भगवा कलर को, घर छोड़ियो जण केवे पूरी नगरी हाथे रोई, एक हाथे रोया, ए टू जेड। एक साल हूँ, एक महीना हूँ लगार 100 साल तक रो आदमी बी नगरी में रहतो, एक हाथे रोया, क्योंकि राजा रो राशन कार्ड क्लोज वेगो। एक ही जण, थोड़ा डबो सा डबो। हाँ, ले जाओ, हाँ, उजो तुम, हाँ, मैं, हाँ, हाँ, जाओ, जाओ, हाँ, हाँ, चढ़ जाओ, चढ़ जाओ, हाँ। तो एक नगरी में एक हाथे कोकाड़ो वियो, पण राजा गोपीचंद पाछो घिर कोनी देख्यो के हलो कुण रोवे, कम एवरेज गाड़ी हलो किरो दे। शोर मच्या रणवास में, नहीं देखा पीछे मुड़ के। लारे मुड़ कोनी देख्यो कि म्हारा हगोड़ा हला रोवे या कड़ूबाला हला रोवे या धर्मेला आळा कम रोवे। नहीं देखा पीछे मुड़ के, जण केवे लगनी रा मार्ग और लगी चोट काळजे करके। ओ तीर लागे साहब। तेजाजी रे कांई लागो? तेजाजी रे तीर ही तो लागो। भाई भाभी तानो मार दियो, घर में भलका भावे तो परणी क्यों नी लावे? बस क्लोज। ओई तो तीर लागणो, बाकी उठाण कह दे, जा हार जा, लिया हटके लिया, हटके लिया, निनाण के टाइम आ जा, ले लिया हटके लिया, 700 रुपये दे, मिनख नी ले, जा, जा, जा। वो वीर वे गए। वो के ढबजिया, हाल हड़दा ही कोनी, 12-1 बजे तो मारो डील ताना आवे। हाल दो-तीन जणा रे घरे जाऊं, थोड़ी हाथे ही मांडू, अर पछे की होळ होळे आळ मोड़ परो वीर वे। 12-1 बजे वीर वे, 2 बजे बैटरी डिस्चार्ज हो जाए, तो ही जोर वे, और करो कांई वे। पण तेजाजी तो एक शब्द में निकळ गया, आज मारो नाम जगत में अमर है। 947 साल पहले एड़ो काम कर गया, रात रा हुतोड़ा उठ गया, गायों री बारा चढ़िया। देख लो कितनी बड़ी बात है। हाव एकला, जबकि पेमल कह्यो मैं थारे हाथे हालूं, घोड़ी री लगाम पकड़ने आडी आऊं, लेकिन नहीं, सूरो हमेशा अकेलो बार चढ़िया करे। आज सूरा री बारां गीतों में गाईजे साहब। मैं तो जी भोमिया जी महाराज अकेला गायों री बारा चढ़ गया और भगवान री कृपा होगी, छाती में आंख्यां प्रगट वेगी। आज जगत में दुनिया में नाम अमर, आंरी देवणियां पूजी जा, आंरा नाम रा जयकारा लागे, आंरा नाम री जावणियां चढ़े, आंरा नाम री रात जगावां, आंरा नाम री प्रसादी जिमावां आपां भगतों ने। बोलो भगत वत्सल भगवान की। जरा महात्मा के कर्म तो एड़ा कोई कर लेवे। और कीरे शब्द रो कांटो लागो के कुएं में शेख फरीदा ने बोली मीठी भाषा, कागा चुण चुण खावजे मारे हाड ऊपर रा मासा, पण दो आंख्यां मत खाईजे मन हरि मिलणा की। शेख फरीद हो, मेरी माँ ही आंख्यों आंधी, वो शेख फरीद टाबरपणा में जाई पर माँ ने तंग करे, माँ ने कहे, माँ मन रामजी हूँ मिलणो। थोड़ो टाबरां ने हेलो कर दो, कांई ढबजे हुजी बात कांई, थोड़ो हेलो कर दो बाने, बाने को हुजे। थोड़ी दाखल करो बाने, मन लागे कोई अड़ूज करे रजाई में। हाँ, बोलो, बोलो। 12 मिनट, 12 मिनट होती जका ना इनाम में मिलिया चार कोरडा, थने वेगा 55 साल, गुणा कर ले। थारो कांई हाल वे, तेरा क्या होगा रे कातिया? थने कुण छोड़िया बे? थारो सामड़ो उधेड़ ले यार, वो भी लूण की गांगड़ियां भर दे। बोले कुण? बोले थू मारो धणी है, थू मारो बादशाह है, तो थारे ऊपर ही धणी रो धणी तो सब है साहब, मालिक रो मालिक भी धरती माथे है। तो बादशाह कैलकुलेशन कर ले, 12 मिनट होती जका रा चार कोरडा लागा, थने वेगा 55 साल इंटू 12 ने कोरडा होरडा जोड़ जोड़ा देख ले, थने तो उधेड़ना की एड़ो ख्वाजो खिलणा रो मौको नी मिले। मैं भर दे पाटियां। अर बादशाह ने ज्ञान वेगो और हाथों हाथ बी दासी रा पग पकड़ लिया, बोले, तू मारी गुरु और मैं थारो चेलो। और उठूं बादशाह रवाना वियो कठे? भजन करने वास्ते। जणे भजन करे जणे साहब पहली गाबा जगह रईसी वाला फेंकणा पड़े, फकीरी लेणी पड़े। जणे ऊब घड़ी बादशाह रे घर में फकीरी कठे? अब बाबूजी ने कह दे, बाबूजी कुर्तो जणे के पुराणो पड़ियो भगवो ले जाओ बोले। आरे घर में तो मिल जावे, क्यों आरो जन्म भी जोग रे घरे वियो। तो बादशाह रे घरे रकड़ फकीरियां, जण बादशाह कियो, नी वे तो यूं करो, राली लाओ, राली। ए राली लाओ, हगळा ऊं भारी। जण के पूरा मेल में फिरिया जण गुदड़ो एक लादो नी जिरो वजन हो 18 किला। कितो? 18 किला री राली लाया, राली रे बिचे करियो बागो, है। आधी धके न आधी लारे, आरएससी आळा फेरे नी। हाँ, धके न लारे। है उठूं आडी कांकड़। रथियां पालकी बैठता, जको रथ पालकी बिना नीचो कोनी उतरतो, जका रे पैरां में पड़गा छाला, लाख टका री पोशाक पेरता जका ओढ़ लिया गूदड़ भारा, तन बढ़ियो कमजोर पण खायो नी ओदर भर के, बारे मांगणो कबूल वेगो, जड़ी बूटी कंठाली झाड़ियां खा ली, लेकिन गामे आर भिक्षा कोनी मांगी, वो बादशाह जगत में नांव अमर कर दियो, सुल्तान बादशाह बलख बुखारा। और बतायो, बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहे सब मुआ, नख चक तो कछु नहीं बिगड़ा, पण बाजिंद को इचरज हुआ, उड़ने वाली चीज चली गई, गया सेनानी। एक बाजिंद नाम रो टाबर हो, बाजिंद रो जन्म वियो जण बाजिंद रा बाप ने कोई महाराज कह दियो, थारा बेटा ने 20 साल घरूं बारे मत काढजे, चार दीवारी में कैद राखेला, 20 साल हूं पहली काढ दियो तो जोगी बण जाला। 20 साल तक चार दीवारी में पढ़ाई लिखाई, बाजार हजार, लेण देण, खाणा पीणा, घूमणा करणा, बगीचा, गार्डन, खिलौणा सब अठे ही। दीवार बणे नहीं, केवल तेरी दीवार में रखणा 20 साल। अब टाबर ने कितो रुकाले, अचपळो टाबर। इयां कर 18, 19, 1 मिनट रुको यार, अब तो रुको ना 2 मिनट। पर लेट वे मने बताओ, अभी जाओ, मैं छोड़ दूं 2 मिनट। थोड़ा हेर आळो मामलो मत करो, अपनी भीड़ चला रही है। छो, आपके ध्यान राख, मैं ध्यान राख। हाँ, उन समय बीने पढ़ाई लिखाई सभी बीके मांय चाले। एक दिन बाजिंद रे मन में आ गई कि मने घूमणो है। 18-19 साल की ऊपर दिन निकलिया। हाँ, उजी उजी कांई कोनी। आ तो बाई बात है, घणी गिवी थोड़ी री, जामू छिन छिन जाय, केवे नटनी सुणी नटवा बाजे जिमी बजाय। अते हुणो जण अरथावां, बाकी मैं तो खुद ही। हाँ, इत्याने जय जगदीश हरे, मकाणा ऊपरली जय मैन घरे। हाँ, लारे मकोड़ा फिरे। इयां कर वो बाजिंद कियो, एक दिन मैं घूमने जाऊं। जण पिताजी रे बा तारीख तो लिखियोड़ी ही कोनी, यार बिन कियो जाओ, घूमने जाओ, जण कियो मने ऊंट चाहिए। जण हगळा नौकरां ने, सैनिकां ने, फौजियां ने ऊंट माथे बेहाण्या। हगळा ऊं धके वो बाजिंद ऊंट माथे बैठो और रेगिस्तान में घूमने जा रिया। घूमता घूमता काफी लंबी दूर चला गया। लारे कोई ऊंट रे टोळा रे मांयने एक टोडियो हेठो पड़ गयो। वो सैनिक बैठो ना, वो ऊंट नीचो पड़्यो। हगळा ही रुक्या, जण बाजिंद कियो रे, रुक्या क्यों, आओ। जण एक कियो साहब, एक ऊंट हेठो पड़ गयो। कियो देखो तो हेठो पड़ गयो, कांई बात है, कोई डेंटिंग पेंटिंग। परघर खेले। सच्चाई है जकी आज आ है, आटू दियो दान और सुबह घरे जाते ही पाछो लियो, आ तो है साच। इमें साच है जण तेजाजी प्राण दिया साहब, इमें साच है जण पाबूजी राठौड़ प्राण दिया, गौ माता रे कारण साची भक्ति है साहब। जण लोग लाखों रुपया देवे साहब। बाकी आप किन जगह सुणियो कठे? हुणियो कठे सफाखाना में बारे आता ही ताळियां बजाई, कोई 1.5 लाख रो बिल आता ही, कोई नी बजाई। क्यों नी बजाई? वो आपारो कर्म है कि आपाने आपारा मायता रो इलाज आपाने कराणो है। और आज गौ माता री कृपा है, वो आपारो कर्म है कि आपानी माँ ने बचाणी है। और माँ बची तो आपणो देश बचेला, और माँ बची तो आपणो घर बचेला, माँ बची तो आपणो परिवार बचेला। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की। हाँ साहब, पर्चियां और है। कुछ भगत बारे बैठोड़ा लाइव देख रिया है। नरपत सिंह जी मुंबई हूँ 551, मनोहर कंवर जी जयपुर हूँ 551, हुकम सिंह जी कान सिंह जी गोगेला हूँ 500, शिवलाल जी तिरोली 251, गौ भक्त अविनाश जी गहलोत साहब का एक समर्थक है, उसने 151 रुपये भेजे हैं। मगनलाल जी मेघवंशी भीलवाड़ा पदमपुरा मांडलगढ़ में 501, राहुल जी चौधरी पूना से 251 की राशि, आपका बहुत बहुत धन्यवाद। रत्नी देवी ओमदास जी वैष्णव 11,000, तारूराम जी छोगाराम जी बावरी 11,000, मोहनराम जी हीराराम जी मेघवाल 11,000, मोहनराम जी मीठालाल जी भिकाराम जी गहलोत हाल मुकाम बेंगलोर लाइव देख रहे हैं, 21,000 ऑनलाइन दिया। सोनराम जी शंकर जी साइला 11,000, रूपाराम जी छोटाराम जी जाट 11,000, मलाराम जी बचनाराम जी हरगरा 5100, कालू जी प्रताप जी जाट 5100, राजू देवी नाथू जी गहलोत 11,000, माधु जी हरीश जी मांगू जी मेघवाल 11,000, भागू जी मदन जी गहलोत 11,000। श्री गौतम गिरी जी, मूल गिरी जी गोस्वामी 5100, चेनाराम जी मोहनराम जी गहलोत 5100, 12 महीना कुतर मशीन की सेवा फ्री देवेला, जोरदार तालियां। एक कुतर मशीन चाहिए साहब गौशाला में, बहुत पुण्य रो काम है कुतर मशीन। घर की वे तो आपां कणी रात बिरात मोड़ा बेगा पूळा बाढ़ आपां कूंतर कर सकां। यदि कड़ा को भामाशाह है कि म्हारे कने पड़ी है या मैं लान दे सकूं, मीना दियाळी तक, दियाळी रे बाद में 15-20 दिनां में जणे भी व्यवस्था हुवे, बहुत पुण्य रो काम है। आ माँ 33 करोड़ देवता रे चारा री भोग लागी। यदि कोई पुण्य रो काम करबो चावे, हाथ खड़ो कर दो कि मैं कूंतर मशीन की व्यवस्था कर देऊं। कूंतर मशीन को 40-50 लाख री कोनी आवे, कित्ती आवे जो थाने ठा, रेटां तो हैंग जाणो ही हो। एड़ो कोई भला मिनख वे, कोई सतवंती सूरवीर वे, दो भाई, तीन भाई, चार भाई भेळा वेर के सा कूंतर मशीन मैं लार दे दियां, 20-20 हजार लागे चाहे 50 हजार लागे। आपणे काम चलाओ गौशाला में टेम्परेरी, कोई माता बहन कोई हिम्मत कर लो, एक कूंतर मशीन की आवश्यकता है। ट्रैक्टर है आपणे घर को, कणी जोड़ आपां कूंतर कर लें। 35 बीघा जमीन रो हासिल जो चारो आवेला, आजीवन गौशाला में देवेला, श्रीमान लोकेंद्र सिंह जी, राजेंद्र सिंह जी जोधा, तालियां बजाओ। वाह, 35 बीघा जमीन रो हासिल, बहुत बहुत धन्यवाद। वाह भाई सूरवीरा। गौशाला ऑफिस में अलमारी फर्नीचर में 15,000 की राशि की फर्नीचर करवाएंगे कालूराम जी, चंद्राराम जी, जोरदार तालियां। गहलोत है, गहलोत, कालूराम जी, चंद्राराम जी गहलोत, 15,000 री लागत रो फर्नीचर बणावेला ऑफिस में, कूंतर मशीन री मन में है साहब। इतनी हिम्मत करो, पूरो गांव विराजित है, 36 कौम बैठा हो। क्योंकि महात्मा लोग केवे, देवे जका ने दे ते के सुदामा दास, नहीं देवे जका ने कोनी देवे, फेरा दे दे 50। थोड़ी हिम्मत करो, एक कूंतर मशीन मांगी हूं। लोग ट्रैक्टर दे दे साहब, ये दिया परसों, परसों ट्रैक्टर भी आयो, ट्रॉली भी आई, टैंकर भी आयो, जमीन भी आई, 1.25 करोड़ की राशि आई बिण गांव में, 1.25 करोड़। कूंतर मशीन की थोड़ी हार्दिक इच्छा है, गौ माता मने पुकार करी और मैं आपरे सामी पेश कर दी। बा माँ मैं खड़ी खड़ी बोल रही है कि बेटा आ चीज मांग, मैं कियो माँ मांग लेऊं। मने ध्यान है, ओ दातार गांव है, जको लाखों रुपया रा गेट बणा सके, लाखों रुपया रा प्रवेश द्वार बणा सके, बांरे वास्ते कूंतर मशीन तो हाव नॉर्मल है। इण नगरी वास्ते तो नॉर्मल चीज मांगी हूं कूंतर मशीन। मैं कोई JCB हड़बू नी मांग्यो, न कोई हाइड्रो मशीन मांगी। आई मशीन तो आई, वेल्डिंग वे, मने ठा हेलमेट लगावे। आवे मशीन, आवे हो, आवे मशीन। थे पूळा तैयार राखो, आवे, आवे। यदि आज मशीन नी आई तो मैं वादो करूं, भजन नी गाऊं आज पछे। यदि अमरपुरा में कूंतर मशीन नी आई तो मैं भजन गाणा छोड़ देऊं आज पछे। काल हैदराबाद जावां ही कोनी, गाड़ी कैंसिल कर दे। मने भरोसो ई गांव रो, नाम अमरपुरो साहब, मने दूजी बार बुलायो अठे। अच्छा। चांदूराम जी, महेंद्र जी, भागूराम जी गहलोत, 11,000 पहली रा, और अबे लाइव देखर और मनसबो कर लियो, 24,000 और दे दिया, और 35,000 रुपया वेगा। जोरदार ताली। यूं राशियां बढ़े साहब, कूंतर मशीन कोनी आवे, अबार आवे। मैं कहूं थाने हाव नवी नकोर गंगानगर बण्योड़ी आवे, राती लाल, चर चर हेलमेटां, पूळा डालो, कूंतर निकालो, पूळा डालो, ATM डालो, आलू डालो, वो घर की मशीन है, आलू डालो, सोना निकालो। आचार संहिता मुकदमो टेक दे न कोई, मार लार लार खांगा भी आओ। हैं? एड़ी मशीन तो मैं कोनी देखी, आलू घालो न होना काढो। बाया जार सुबह जेतान का ATM भर दे अगला। होनो कोनी आवे, ATM में फोटो आवे कैमरा में। हाँ, P4 पीछे आके। संजय नाथ जी उप सरपंच ग्राम पंचायत अमरपुरा 11,000। बोलो नाथ जी महाराज की। आऊं दो कूंतर मशीन, आऊं दो। करो कोशिश करो, थोड़ी हिम्मत करो। ओ अमरपुरो गांव है, जग ठावो गांव है, दुनिया में चावो गांव है। और काले शाम रा अमरपुरा रो नाम हैदराबाद में गूंजाऊं, हैदराबाद में। ई टेम रा लाइव देख लीजो आप। राजू भाई, धर्मपत्नी श्रीमान मोतीलाल जी उपाध्याय पीपलिया, तिरुपति हूं। वाह, वाह, तिरुपति बालाजी महाराज की। राजू भाई तिरुपति हूं, राजू भाई, भाई जी राजू भाई उपाध्याय पीपलिया गांव, जेतान कने पीपलियो, लाणी पीपलिया रा रेवणिया, तिरुपति में रेवे और अमरपुरा में देवे काई 1,31,000। देखो, तिरुपति में बैठा है, तिरुपति में बैठा 1,31,000 दिया। यार, आपां अठे बैठा जको हाल पड़ोसी ने खेलो कोनी दियो। भाई, मैं हियां मरूं जणो कांई ओढूं। हाँ? हाँ, कुतर मशीन। यूं कांई आय गयो। हते 28 रो पानो कसीजे पछे। हाँ, नीतर 12-13 ले लो, ढोलक आळा कने रियो, छोटकी हेलमेट है। तो पानो दे रे, हेलमेट कसे? 12-13 रो। आज की महाप्रसादी, महाप्रसादी राखी गुदड़ जी सन ऑफ बुधाराम जी देवासी अमरपुरा। तालियां बोलो रूपनाथ जी महाराज की। बाबूराम जी, रामेश्वर जी, मुंशी जी, शंकर जी, लूण जी देवासी परिवार मद्रास, लगभग 3 लाख की राशि री महाप्रसादी री व्यवस्था करी है। बोलो वीर पाबूजी राठौड़ की, गौ माता की, बोलो सेवानाथ जी महाराज की, जसानाथ जी महाराज की, श्री नारायण नाथ जी महाराज की, बोलो रास मंडी दरबार की। कुतर मशीन आऊंदो। पूळा हुगा है, ट्रैक्टर हाव एकलो ऊभो है, पूळा धकेलण वाळा ही तैयार ऊभा है। हाँ, एक एक डोको बंट आए यार। रीस तो एड़ी आवे है। तो ठीक है, मैं ऊपर ऊपर कुतर कर दे मारी है। हाँ। फटाका रा मालिक है भाई, सब फैक्ट्रियां खोल्योड़ा बैठा आज। कांई बिकरो वियो थारे, ओ हो हो। लागे चांपा जी महाराज रो मेळो आज ही भरीज्यो कराई ताळो। वारे वारे म्हारा कुरकुरा। चलो एक भजन, अरे मने ध्यान है भजन रे बीच में कुतर मशीन आई। कठे? भजन लाओगा ने, आएगी, मारे जोड़ो कहीं लाओगा ने। दो चार जण जाओ।